छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला नीरज के जय जोहार। अउ अभी बेरा हे आज के बड़का समाचार देखे के, तो चला आवा देखथन बड़का समाचार। सीएम भूपेश बघेल ट्वीट करके जनता ले करिस अपील, कहिस, काम नइ होही त झन देहा वोट। अगर आदिवासी अउ किसान मन ला न्याय देवाना छोटापन हे, त मोला अपन छोटापन मंजूर हे। सीएम भूपेश बघेल पत्रकार मन ले बात करत हुए जोगी परिवार बर दिहिस दो टूक बयान। कहिस, जोगी या ओखर परिवार बर कांग्रेस के दरवाजा हमेशा बर हो चुके हे बंद। बसपा प्रत्याशी के कांग्रेस ल समर्थन के बाद बसपा पार्टी कांग्रेस ऊपर लगाइस खरीद फरोख्त के आरोप। चुनाव आयोग ले शिकायत करत हुए खिलेश्वर अउ कांग्रेस प्रत्याशी प्रमोद दुबे ऊपर एफआईआर के करिस मांग। सरगुजा ले आइस अमानवीयता ले भरे खबर। 3 साल के बच्ची ले दुष्कर्म के करे गइस कोशिश, जख्मी बच्ची अस्पताल म भर्ती, नाबालिग आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। बस्तर के फुलगट्टा गांव म भालू करिस महिला ऊपर हमला। 3 घंटा तक महिला अकेले रहिस भालू के सामने। गंभीर हालत म कराए गइस अस्पताल म भर्ती। प्रदेश के मौसम म चलत हे उतार चढ़ाव के दौर। गर्मी के दिन म पानी के बौछार ले लोगन ल मिलत हे राहत। बिजली गुल ले लोगन होत हे परेशान। अभी कुछ दिन अउ रही अही हालत। बेमेतरा के चंदू म नाबालिग छात्रा ऊपर गैंती ले वार करके हत्या के बाद क्षेत्र म फैलिस सनसनी। आरोपी के नइ मिले हे कोनो सुराग। राजधानी के रेलवे स्टेशन म संदिग्ध युवक ले जीआरपी जब्त करिस 32 लाख ले जादा के रकम। आचार संहिता के बेरा पुलिस चलात हे अवैध धन ऊपर कार्रवाई। अइसे म रेलवे पुलिस ल मिलिस बड़का कामयाबी।